पंढरीनाथ भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। भोलेनाथ भगवान की जय। राजेश्री देवी की जय। गुरुवर्य ज्योतिराम जी महाराज की जय। गुरुवर्य प्रेमदास महाराज की जय। ओ गाऊचु मंगल नाम गजानंद, वेजो तू प्रसन्न पामरेन। पामर नादान पदर मांडन, विश्वास मन तारेकन। तारेकन शक्ती, तारेकन भक्ती, तारेकन मुक्ती चारी वस। वस दिस विघ्न नास, केरो अनुभाव गुरु प्रेमदास। पंढरीनाथ भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। ओ हरि ओम नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। हा भाई। नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण, हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हो। नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हरि ओम नारायण नारायण नारायण। हा भाई। नारायण नारायण नारायण। हो, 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 हो। जो सारो धन, तो अन्न खादे आणि भगवानेर नामेती जे जमा वेगे। सुरुवात हमारे सुखदेवजी महाराजे सामुती वी। वाह। मन वाट ओरे नंतर हमारे ससर किसन महाराज बालकवी हिंद केसरी। हाव, वन खूप कळच पण तम वन ओळखन लेरे कोनी। आदिवासी। आदिवासी, मग कशन खूप बाई के दिनी। मन के जमाई बी नुकरच खूप सवार वाटे फुबर जाय लकड़ी ले। वो बोले, हमारे हरिनाना बोले, हमारे लालसिंग महाराज बोले, शेज महाराज बोलले। हमारे गुरुबंधु, गुरुवरी हमारे जेमन भजन बोलेर दिशा वताय की हानू बोलणं लागच, हानू केवणू लागच, ये भजन आता बोलणं लागच। वो हमारे गुरुवर्य शिवाजी महाराज पेंडोळकर। सोगे काय, केवढी चले? वो कती भले जाव पण लार सांभळ रेचो। वसे जमार मन ये छंद लगाए, मन जना कान कोनी भेडा, तम दी तीन भाई छो, दी तीन भाई छो। अरे भजने माळू रे, भजने माळू, जो मन हात पकडन लाए, हमारे मारो गुरुबंधु गुरुवर्य रामरावजी महाराज, वसेज हमारे सोनेरावजी महाराज, आब बोले जको आणि मारे नंतर बोलेवाळ छ हमारे गुरुबंधु गुरुवर्य भीमरावजी महाराज, सुभाष महाराज, हमारे विठ्ठल महाराज आणि विठ्ठल महाराज जर न जाव मोगऱ्यान, तो मन न सांदिस हाई जागा सपडाव। आणि होटो आहे, ओवडी ती होटो नाव, तो आपले नर। म्हणजे कला देखणी कतरी जोरकन। आता ती छोडन चले गो। गंगा ती परत ओवडीच रे जाळो र। आणि मन घाल दिनो एवढी, पुन्हा एवढी आगो। करन आपलेम छ। करन तम से बोले जोको, से बेटे जोको, एक बार जोर के साथ जय करा, का तो वेळ खूप वेगी छ, मन काई भजन आहे नी, मारो जोको कोतळो से ये घर में ल्यायच, जो बेटे जोको एक बार जोर के साथ भगवानेन विनंती करू छु, भगवंता जे बेटे जेन, सुते जेन नींद I the, आणि बेटे जेन आचो विचार द, आच बुद्धी द करताणी जोर के साथ जय करा। बोलो सेवालाल महाराज की जय। वा, वा, वा। दर्शन देजो, परसन वेजो, याजो सेवा भाऊ। कृपा दृष्टी रीचा यारो दर। दर्शन देजो, परसन वेजो, याजो सेवा भाऊ। कृपा दृष्टी री छाया रे धराय। भरोसो मोटो भाव मेलू जुळाक महाराजा भाव। जन्म जीवेरो साथ घडा। ए भगवान, जो बेटे छा, दर्शन देजो, प्रसन्न वेजो, आजो सेवा भाया। जो वेळ हमार जारीच, वेळ थांबेनी, ए जीवनेरो कना काई वेजाय मालम छेई। करन ई भजन सांभळन अर्चना लहू आडे, रेवाळ पोखरणी उर्फ पुणे, एने सामुती 51 रुपया ओ बहुमान दिने, धन्यवाद। करन एक एर सुभाष महाराज। म 20च दिनो तो रे, 50 दिनो। हमारे सुभाष महाराज रेवाळा पोचमाई तांडा आणि वन फोन करते जाओ बेन, आणि टाळते मत जाओ। वर सारू फोन करणू करन, ऊ काई बलाया कोनी, काम किदो आंगेर दन आता आणि खायेन बलाया कोनी। फोन तो करो काम छेनी, खायेन बरं आपण भजन तो आजो करून केवढ काम छेनी। खेतेम हेतो करन खूब उशीर आये वो, पण मारे आंग नंबर लगाड दिने, करन ओने सामती पण 51 रुपया बहुमान दिने। दर्शन देजो, प्रसन्न वेजो, आजो सेवा भाया। कृपा दृष्टी री छाया रे धराय। भरोसो मोटो भाव मेलू जुळाक महाराजा भाव। ए मेरी माँ। जन्म जीवेरो सार्थ घडा। चुकर जेन वाट वताजो, मूर्खेन धडा शिकाजो भाव। उपकारेरो धडा देजो रे। भगवान, जे चुकरे जेन वाट बता आणि मूर्खेन धडा शिका। मूर्खेन धडा शिका। तेर सारू उपकारेरो धडा वतार आईवाळा तू कत छी? हम मनक्या छा। आबाल आबार सोनीराव महाराज केरे थे, बापू, हम काळे मातेर छा। काई? हम काळे मातेर छा। अन्न जेन अन्न द, धन जेन धन द, आणि जेन छेई जेन काईच मत द। म्हणजे एरो अर्थ काईच? हानूच मरेद केला हो। हा, जत पडरो वतच पडेद। आणि जत छेई वत काईच मत पडेद। करताळी ये हमारे किशन महाराज रेवाळ डिगोळकर, ससरेर जायचं, सासुर आहे कोणती? ससरे सामती 11 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। सायत्राबाई प्रल्हाद जाधव, रेणुका देवीर पुजारी, ओने सामती पण 21 रुपया ओ बहुमान दिने, धन्यवाद। करन दर्शन देजो, प्रसन्न वेजो, आजो सेवा भाया। कृपा दृष्टी री ज्योत जगा दो। क्षणभंगुर छ बटी सरीको, हे समाळाजो भाव। प्रेमदास पछाया रे धर। चला के, अरे, म तो सांभळो, देवी भक्ते सारू रोई, देवी सेवालाल महाराजे सारू रोई। सेवालाल महाराज, तू भक्ती कर। देवी सेवालाल महाराजा सारू रोई, तू भक्ती कर। रामरावजी महाराज पाळी माईन गाडी चलायो, देवेर भक्ती पर, देवेरे आशीर्वादेती। पण जे ज्ञान बतायो हमलेन, वरे सारू बी देवी रोई, ये दी लोकू सारू रोई, हे यात्रा म सांभळो छु। केर सारू? प्रेमदास महाराजे सारू। जो माहुरेर माई भजन बोलन आये, जना गळेन मिठी मारन केलाग की मार प्रेमदासेरो कसो हिय? कु हिय? मारे प्रेमदासेरो कु हिय? वोर सारू बी उ देवी रोई, देवी रोई। करताणी दर्शन देजो, प्रसन्न वेजो। आजो सेवा भो। कृपा दृष्टी री छाया रे। भगवान कत छ? भगवान तमार हमार कन छ। भगवान दयाम छ। भगवान भरोसेम छ। भगवान जो तू जसो जसो करीस, वसो वसो फळ दच, फळ। वसो फळ दच, वसो। कारण दया धर्मेरो नातो, ओर कन छ कातो। दया धर्मेरो नातो, देव कन छ कातो। दया धर्मेरो नातो, ओर कन छ कातो। दया धर्मेरो नातो, ओर कन छ कातो। दया धर्मेरो नातो। वाह भाई वाह। ओर कन छ कातो। ए, दया धर्मेरो नातो, देव कन छ कातो। दया धर्मेरो नातो, ओर कन छ कातो। दया धर्मेरो नातो, ओर कन छ कातो। वेद पुराण के बाबा। वेद शास्त्र पुराण केरे, केरे भगवत गीता। वाह भाई वाह। मानवतारो जन्म मळो छ, साधल मानवता हो। रो नातो, ओर कन छ कातो, दया धर्मेरो नातो, ओर कन छ कातो, दया धर्मेरो नातो। वाह भाई वाह। ओर कन छ कातो। भगवान वेद शास्त्र पुराण केरे, केरे भागवत गीता। वाह। हमार मनेर छेई वाती। संतेर बोल छ। है संत दुनिया में तब तक दुनिया खड़ी, उनको प्रताप छ अब तक नीचे ना पड़ी। हमार दी तीन संत उठन चले गे छ। म कूचू म बेसेस्तानी काई आयेनी काई को हो। होटो फरन आयेनी हो। वो हो, परत जावं तो ठीक छ, वरन आणू। हा, म्हणजे का? अरे, जेवढं निमित्तेती जमावे छा। भेट आताच वच आभार। वाह। भेट बी आताच वच सुद्धा। वाह। हानू तो कत भेटेनी, मळेनी हमनेन। टाइम बी रेनी। कारण वेद शास्त्र पुराण केरे, केरे भगवत गीता। अरे वाह, वाह। मानवतारो जन्म मळो छ, साधल र मानवता। रो नातो, ओर कन छ कातो, दया धर्मेरो नातो, ओर कन छ कातो, दया धर्मेरो नातो। वाह भाई वाह। ओर कन छ कातो। ओ भगवान एक खातोस करन हमारे सुखदेवजी महाराजरो खूप मोठो विश्वास छ। आणि विश्वास रेणू हाई गरजेर वात छ। आणि विश्वास रेतोच भलो होच। हाई साधू संत कच, जू संगतेर माहिती एखादी मनक्या टळ जाच, आणि टळगो तो बाजून टाळ बी नाकच, टाळ नाकच। ऊ आपलो दोष कियो रो, क समोरेर दोष कियो रो, केन दोष दिया, ऊ आपणोच दोष आपण समजन लियो रो। जू एखादी मनक्या बोलतू बोलतू समज बोल बी दिनो, तो वोन टाळ, एक वात केरो छू तमने, मन लगाडन कोनी केरो। म जना मुकादम रू, मुकादम रू जना मन काई वाटे, आंग आंगच उचले देना क लाला महाराज। हमने लेबरच गटाई देरी, कुण देना क पिसावाळ। जना मन काई वाटा, घणो बेकार धंधो बढाई, घणो बेकार धंधो। ई जाय दे मुकादम छोड दा। पछ महाराज केरो भजन करा, भजन करू करू खाऊ करो, भजन करू खाऊ करू। काई पाणी पडो भाई न पडो, दी चार तो भजन्या, मिनार माई चार दी तो भलाय। हाई, हनु वाट। पछ आवगो भजनेम, भजनेम तो अतरा खोडपत्रीच भ्या। ऊच निकळो की ठोका, ऊच मुंडी किदो की ऊपरेती दाबेरो। ई हनु का छ? हासे दे। म वनेनच केरो छू, लार बेटेच करन। हमारे सुखदेवजी महाराज, येने सामती 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। लुकडी कुकडी डुक्कर साळ्या घणे घणे छ। वाह भाई वाह, भाई वाह। विराट कटक्का वाघ हाती जेर जेर डबराम रे रे छ। ए भाई। देख, मन मालम येतो। हा, बस शिकायची है। लुकड़ी कुकड़ी काटन खाय सब। लुकड़ी कुकड़ी साळ्या, डुक्कर साळ्या घणे घणे छ। वतरीच परवानगी लस बसून काई। ए मार मनेर कोनी केरो। जेन अखिल भारतीय बंजारा कवी गुरु रे प्रमदास महाराजेर विचार छ। लुकड़ी कुकड़ी डुक्कर साळ्या घणे घणे छ। वा भाई वा। विराट कलकत्ता वाघ हाती जेर जेर डबराम घणे छ। दया धर्मेरो नातो राहो रे कनाचा कातो, दया धर्मेरो नातो रे कनाचा कातो, दया धर्मेरो नातो। वा भाई वा। कनाचा कातो। हा। या, कशेन करी हा। मोठे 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 जो वात केन चले गे साधू संत आणि वो केकरन ओने लार लार आपण बोल रे छा। चले गे, पण नामेती, कामेती, विचारेती उरगे। कारण ई भजन सांभळन मारे गुरुबंधू शिवाजी महाराज पोंडोळकर ओने सामती 51 रुपया, वसेच हमारे अथेरच रेवाळ उजना के ही नवे गोपाळाचा मेळा, इटू माझा लेकरूवाळा। आबू वईती येनेती बारके हणू, पण कामेती दर्शको मोठोच की उकेला गो एक दन। अरे न बला तरी चालच, पण एकेन सोडूनी। वा। न मन बलाये तरी चालच, पण सोबतेरेन सोडूनी। म्हणजे का एकामेकाशी कराव, सहाय्य करावे। जो अवघे करू सुपंथ। कारण हमारे गुरुबंधू गुरुवर्य भीमरावजी महाराज ओने सामती पण सोतो दिनोच 100 रुपया, पण पुन्हा काई काई छको छ, छ, कारण, हा? ओनेर दोई जोडी सामती ही। वा, वा, 50-50 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। दया धर्मेरो नातो रा देवे कलाचा कातो, दया धर्मेरो नातो रे कलाचा कातो, दया धर्मेरो नातो रे कलाचा कातो। ए, काई करायची शोक समजला, शोक नांदो मा, ए। दया धर्मेरो नातो रे कलाचा कातो। ए मेरी माँ। धर्मेरो नातो रे कलाचा कातो, दया धर्मेरो नातो। वा भाई वा। कलाचा कातो। काई करायची शोक मसाला चमक, ए, चौचौंद नांदे मा। वा भाई वा। गाजे गांजेर सेवा करल कसेन जारो छी वांदे म। नातो रे कलाचा कातो, दया धर्मेरो नातो रे कलाचा कातो, दया धर्मेरो नातो। ए मेरे भाई। कलाचा कातो। कोई काई क, कोई केवढी भलाई दासा सुभाष महाराज, भलाई कोई काई केद, पण आपणो छोडेर छे, आपल्यान जतरा जोडतो आवच, वतरा जोडेरो प्रयत्न करा, तोडेरो प्रयत्न कोनी करा, आणि तोडेरो प्रयत्न किदे, आपण बाजू टळ जाया, बाजू रे जाया। ये बेटे जको भारी गमतेर बेटे है, तो ना आज भी के दरो आत्यांग तरी सुदो, सुदो। ये केरो कना काम करना के, ये शेरा उच करिये, पण माइंड दुसरो हात रचेन रो। हा, बिया हात फेर दिने नी, तो खेतेम चिनी पर सिरसिन दबा दिये। हा, वतराई संभाळन रे जावा। कारण केरीच काई छे, तारो मारो काई छे भिया, करेवाळो एकच छे हू, वरेच भविष्यारेती आपण चालरेचा, जो चालते रा। कारण तारे छाती में अंकुर बीज ऊच मोठो पसारो। अरे वा, वा। उखारेरो जाण करल। हा। दया धर्मेरो पसारो। नातो रे कलाचा कातो, दया धर्मेरो नातो रे कलाचा कातो, दया धर्मेरो नातो रे कलाचा कातो। ये छातीमा अंकुरेरो बीज। ऊ म्हणजे कुण? एक आत्मा छ आपले। ऊ वतावच आपले। आचो बोलेरो, भला बोलेरो, ऊ शिखावच। पण जतरू टाळतो आवच, भलार जर टाळते रहे, तो आचेर संगत घड, संगत घडो। संगत घड, संगत घडो। योगी तपस्वी अनुभव के रे, एर, एक, एर। योगी तपस्वी अनुभव के गे मन वर विसार छ। वा भाई वा। मन वरो तो अनुभव होगो केरो, ए प्रेमदास कवी केरो छ। दया धर्मेरो नातो रे कलच कातो, दया धर्मेरो नातो रे कलच कातो, दया धर्मेरो नातो रे कलच कातो। चला, हमार महाराज झिंगार वात के लागो, साधु वात के लागो। जो एक मनख्या जो कोण आड मार्गेन जारो, आड मार्गेन जारो जो को एक हुशार मनख्या र, अन ऊ जो को आवत हाकाल रो सुखदेवजी महाराज, आवत हाकाल रो जना वन केरो, ए भिया, हाई रस्ता सोनपेठेन जावच काई? ए पामणो, ई रस्ता सोनपेठेन जावच काई? हाकार हाकार। ए पटल्या, ई रस्ता जावच काई? हा भिया के लागी, जावच, जावच। पटल्या केते बराबर छाती फुटगी। आयो घर ना, एवढी सुतो जो को उठन नदी गया। हा, ऊ के लागो, रे घर गयो, घर जान मालकणे कच, काई मनख्या छो के लागो तम। अबेस्तानी मन तम पटल्याच के कोनी के लागो, भारे लोक मन पटल्या कच। भारे लोक पटल्या कच। पण ई उठे लागो, वन ई पटल्या के लागो, वन ई पटल्या। उठे लागो, वो समोरन बी पटल्या। येन वन पटल्या, पटल्या, पटल्या केरो तो। पण काही दन एक तनी पटल्यान जाताळी होते रे, लोक के लागी पटल्या पटल्याच करावगे, नक्की पटल्या लागो, नक्की पटल्या लागो। नक्की पटल्या लागो। विचार किदे लोक केला, अरे पटल्या लागोच, पटल्या लागोच, लाव केला फोक, फोके लाव केला। असो सडके वन। किची कायच काय पटल्या? अरे बापू पटल्या को मत, काही को मत केला, मन छोडो, मन छोडो। जू हम जर दर्शको हानू आंगळी वतायनी, एक वात, म्हणजे अनुभवेर वात छ, संतेर वात करू छु। जो आपण आंगळी जर वताय, तो आपणेन दिचार आंगळी होटो कच नी, वसो वागेर छे, वसो वागेर छे। जो विसारो देगे, संत हमेर वागेर वतागे, जेरे घरेर माई वसंतराव नाईकेर विचार छ, जेरे हृदयेर माई सेवालाल महाराजेर वाते छ, ओरो घर कनाई बी हारो भरो छ, हारो भरो। तू ये घरेर माई खूप कष्ट किदे, खूप काही बापू छेई वत रहा, वेला भोगे, बालबच्चान शिकाये, आज ओरो घर सुबलम सपलम वेगो, सुबलम सपलम वेगो। म्हणजे का? मोतीवाळेरे बगीचाम जायवाळो, वो रामफळ सीताफळ खायवाळो। मोतीवाळेरे बगीचाम जायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। हे, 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 सेवालालेरे बगीचाम जायवाळो। बोलो सेवालाल महाराज की। सेवालालेरे बगीचाम जायवाळो। सीताफळ खायवाळो। ओ, बागेरो दार वत मोतीर हार। वा, वा, वा। वत, वत, ए, वत छेनी परावार सुंदर सुगंधेरो भार। वा भाई वा। अन निर्बद तळावेम जायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। सेवालालेरे बगीचाम जायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। सेवा बगीचार दार वत मोतीर हार। बगीचार दार वत मोतीर हार। वन छेनी पारावार सुगंधरो, सुगंधरो भरोवार, भरोवार, सुगंधरो भरोवार। वत, हा, निर्बद तळायेम जायवाळो। निर्बद तळायेम जाळो। कारण मोतीवाळेरे जायेम जायवाळो, रामफळ सीताफळ खायवाळो। सेवालालेरे बगीचाम जायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। ए, ओर बागेर दार वत मोतीर हार। वा भाई वा। वन छेनी परावार सुगंधरो भार। ए वा, वा, वा। नरबेद तळायेम जायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। सेवालालेरे बागेम जायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। कारण ई रामफळ सीताफळ कुण खावछ? जो वसंतराव नाईकेर विचारेम छ, जो सेवालाल महाराजेर धाकेम छ, वनेन मालम छ भिया, कार वलांड जो लक्ष्मण सीतान कार घालगो तो, आणि उ केगो तो देख येर भार जाईस, तो बेपोतोच वे जाईस के लागो तू। तू जो मत येरे भार, जो सेवालाल महाराज क्यो हमने न जाणजो, मानजो, न पछाणजो। जाणजो, मानजो, पछाणजो। जो वसंतराव नाईकेर जो घरेर माई विचार छ, ओरो घर हारो भरोस करन, अविनाश अंबादास चव्हाण, महसूल सहकारी, महसूल साहेब। महसूल सहकारी साहेब, ओने समती 51 रुपया बहुमान दिने करन सेवालालेरो बगीचाम जायवाळो, रामफळ सीताफळ खायवाळो। मोतीवाळेरो बगीचाम जायवाळो, रामफळ सीताफळ खायवाळो। ए गुरुरो रे नाथ उजी पुचा देस हात। वा, वा, वा। उजी तारे कने वात रकाडेस जात। बोल भाई बोल। अन बोलो, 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 बोलायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। मोतीवाळेरो बगीचाम जायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। ए गुरुरो नाथ पुचा देस हात। वा, वा, वा। उजी तारे कने साथ रिय रात, निय दन उजी रात। बोल भाई बोल। अन बोल, हा, बोलो, बोलो रे बोलायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। सेवालालेरो बगीचाम रेवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। ए उद कपुरेर वास वत कळी केरो प्रेमदास। वा रे भाई वा। वत बेटो सेवादास, वन पुरावच आस। वा, वा, वा। अन बोलो, बोलो रे बोलायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। मोतीवाळेरो बगीचाम। खायवाळो, रामफळ सीताफळ खायवाळो। ए उद कपुरेरो वास कळी केरो प्रेमदास। वा भाई वा। वत बेटो सेवादास, वन अनुभव, वन लंगावच पास। ए बोल भाई। आन मंगल मूर्ति वतायवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। मोतीवाळेरो बगीचाम रेवाळो। रामफळ सीताफळ खायवाळो। जे घरेरे निमित्तेती, जो घरेरे वास्तुशांतीरे निमित्तेती हम जमा वेचा। आज ये घरेर घर प्रवेश वेगो हमने न, जो अवघड वेतो, ऊ आज भगवानेरे नामेती ही भार काढ नाके आणि आज वोम हम प्रवेश कर नाके। ये घरेम रेवाळ, सुखी संसारेती वागेवाळ, आज हम निमित्तेती जे बेटे छा, जो भगवानेन विनंती करे छा, विनंती करे छा। विनंती करे छा, विनंती करे छा। घरेम मंदिर छ, मंदिरेम घर छ, उज खरो, उज खरो संसार छ रे। वा, वा, वा। घरेम मंदिर छ, मंदिरेम घर छ, उज खरो संसार छ रे। ए घरेम मंदिर छ, मंदिरेम घर छ, ओरो नाम खरो संसार छ रे। घरेम मंदिर छ, मंदिरेम घर छ, ओरो नाम खरो संसार छ रे। घरेम मंदिर छ, मंदिरेम घर छ, ओरो नाम खरो संसार छ। केरो? ओरो नाम खरो संसार छ। घर केरो बंधाव छ? सुखदेवजी महाराज, घर कुण बांध छ? जो एकजूट छ, जो वत सेवातेर छ, जो दया धर्म का मूल है। दया धर्मेर जे वात छ, केवडीती बी आयदो हो, कतेती बी आयदो हो, पण ऊ नच्या नच्या केताणी पोया तयार जाच। पोया तयार। का तो म जास्त खामेलो बे ना तेरो, तम कोई खादे कोनी मारा तर। म आतेन 10 मिना आगे, म आता चक्कर मार रो छु ये शिवारेर माही। ओवडी दी येते तो आतेन एक होच वार। आतेन एक होच। जो म जास्त पोया खामेलो दगडू महाराज, तम कमी खादे छो। करन केरो छु। घरेम मंदिर छ, मंदिरेम घर छ, ओरो नाम खरो संसार छ रे। घरेम मंदिर छ, घर छ, ओरो नाम सुखी संसार छ रे। ए मा बापेर सेवार भक्ती, सोनायसन मळच मुक्ती। अरे भाई वा। ये वारंवार छ। सुखी संसार छ। घरेम मंदिर छ, मंदिर हमनेन जन्म दिनो के हम भगवान हमनेन मनक्यार जन्मेम घालो। पण हम आई दिटे, हम याडीरे उदरे माईती जन्मेन आये। देव, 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 कत छ भिया देव? तार घरेमच देव छ, तार याडी बाप देव छ। हम दिठे पुरावा पुंडलिकेरो, दिठे पुरावा रोहिदासेरो, घडो कतेती? जो याडी बापेर सेवा किदो, ऊ पंढरपूर घडा नाको, पंढरपूर। घडाया। पछ कत छ? जहाँ देखे वहाँ पानी और फतरा भिया। खूप दिठे, खूप दिठे, देव लाभो कोनी। लोक लोखंडेर खूप डिलेप वारोळी चढा लिदे वारोळी। तरी भगवान ओन लाभो कोनी। धुंडेस ते धुंडतेस गे, लोखंडेर चणा खादे के लोक। के यांगेर लोक लोखंडेर चणा खादे कच लालू महाराज, तरी वन लाभो कोनी। पण जो याडी बापेर सेवा किदे नी, वन लाभगो, वन। लाभो। करे मा बापेरी सेवार शक्ती, थोडा वेसन मळच मुक्ती। अरे भाई वाह। ये वारंवार मंदिरेम जावो ना सुखी संसार छ र। घरे मायर मंदिरेम जावो ना सुखी संसार छ र। ए, परपंचेम तांडा तोडी, साबळ मानव सतेर घडी। अरे भाई वाह। भलान डर छ। सुखी संसार छ र। घरे मंदिर छ, मंदिर सुखी संसार छ र। परपंचेम ताडा तोडी, सामळ प्राणी सतेर घडी। सामळ प्राणी सतेर घडी, पछ भलान डर छ, भलान डर छ, मंदिरेम घर छ। ओरो नाम सुखी संसार छ, ओरे नाम सुखी संसार। बेन भोजाई बेटा बोडी, संसार रेणु गोडी। अरे वाह, वाह। सण तेवार छ मंदिरेम घर छ। ओरो नाम सुखी संसार छ र। घरे मंदिर छ। मंदिरेम घर छ, ओरो नाम सुखी संसार छ र। सेवा प्रेम, प्रेम दाता दोष। ए हे सेवा रे। घरे मंदिर छ। ओरो नाम सुखी संसार छ र। घरे मंदिर छ, मंदिरेम घर छ। ओरो नाम सुखी संसार छ र। प्रेम सेवा रे असल, ए असल देवा, खावो खावो मेवा रे प्रेमेर गवा। अरे भाई वाह। विजळीर तार छ घरे घर छ, ओरो नाम सुखी संसार छ र। घरे मंदिर छ, मंदिरेम घर छ। ओरो नाम सुखी संसार छ र। करल्यासु काम भजल्यासु राम, कामामध्ये काई म्हणा राम राम। टाइम हेगी लाला महाराज। म तू म देखरो छु तार घडी सामू। हा, घडी सामू हूँ। घडी सामू देखरो छु। आज जे हम जमा वेगे छा। हा, 3 वाजी गई। थोडीच रेगी। म्हणजे आज जे हम जमा वेगे छा, ई केर नातेती, केर नातेती महाराज? प्रेमेर नातेती, प्रेमेरे नाते दे। प्रेमेर नातेती, प्रेमेरे नाते। अरे प्रेमेम वेस मळो छ, प्रेम केरो छ। करे प्रेमेम वेस मळो छ, प्रेम केरो छ। प्रेमेम वेस मळो छ, प्रेम केरो छ। ओ भाई। प्रेमेम वेस मळो छ, प्रेम केरो छ र। ए, खरे प्रेमेम वेस मळो छ, प्रेम केरो छ। प्रेमेम वेस मळो छ, प्रेम केरो छ र। जेता सेवा करो पावन सेवालाल। अरे वाह, वाह। नीती रे मार काढ, नीती रे मार काढो मीठो बोला। वाह, वाह। राम नामेम वेस भरो छ। प्रेम केरो छ। ओ भाई। प्रेमेम वेस भरो छ, प्रेम केरो छ र। ए, जेठालाल सेवा करो पावन सेवालाल। अरे वाह, वाह। नीती ने मार काढो मीठो बोला। वाह, वाह। राम नामेम वेस भरो छ। प्रेम केरो छ। आहा। प्रेमेम वेस भरो छ, प्रेम केरो छ र। ए, जेठालाल बेटो तो। एक चित्त नाम घोकेना। प्रेम केरो तारा, प्रेम मनेचा भरोसा, प्रेम केरो तारा। ओ, प्रेमे बिना मळेनी र, प्रेमे बिना कळेनी र सुख। वा, वा, वा। खरो काम मळ जाव सुख। वा, वा, वा। एक लेलो एक देलो। प्रेम केरो तारा, प्रेम मनेचा भरोसा, प्रेम केरो तारा। जो एक लेलो एक देलो छ। हमनेन काई कळोस, एक जर बोल दिया, चार सांभळन लेणोच भिया। जो एक लेलो एक देलो छ, काई ले जावाळ छा, करन भगवानेर नामेती उधार वच, उधार। हो। काई साधु संत कच, साधु संत। हरि भजनेती जीव उधार करलो, हरि भजनेती। हरि भजनेती जीव उधार करलो। हरि भजनेती जीव उधार करलो, हरि भजनेती। वा भाई वा। हरि भजनेती जीव उधार करलो। ए प्रभु भजनेती जीव उधार करलो। हरि भजनेती। वा भाई वा, भाई वा। हरि भजनेती जीव उधार करलो। ओवडीती विसारा वेगो। सवार खूप खेतेम काम छ, तम बोलू चुकरियो, हमनेन जाहीर छ, नंगारा वाळेन वाटेप ले जाणं कुठडू, येर सारू लेगो तो काई करन, हा? पाणी जास्त गो हमार साम, उई हुगो कोनी। हा? ई का केरे छा? चारो युगेती संदेश देरो। चारो युगेती संदेश देरो, चारो युगेती संदेश देरो। उज भगवान खुद गीता माई केरा। उज भगवान गीता माई केरा, उज भगवान गीता माई केरा। कामे माई नाम सेवार ले लेलो। हरि भजनेती। बोलो सेवा महाराज की। जीव उधार करलो। जय करा सुखदेव महाराज, जय करा केरो भगवानेरो। आतेस्तानी घर केरे छा, वतुन जायेर गॅरंटी छे भिया। मळ जाया सुभाष महाराज पुन्हा खेतारीम कती, वोडी परत सिरसीन ले जाईस करन येर भरोसो छे चा। भासुब्या नींद लागी छ, उ केरोच परे नाव एकांदार तार सामू, एवढी ना बांधो पडगोच। म्हणजे का? येर गॅरंटी छे, गॅरंटी। जलम लिदो मरे सारू आयो। मरे सारू आयो, जलम लिदो मरे सारू आयो। चार दन बचे सारू माया मा गुतायो। चार दन बचे सारू माया मा गुतायो। चार दन बचे सारू माया मा गुतायो। अरे सारू नाम छाती मा भरलो। हरि भजनेती। वा भाई वा। हरि भजनेती जीव उधार करलो। चंदे माई चंद प्रभुरो चंद मोटो। चंदे माई चंद प्रभुरो चंद मोटो। चंदे माई चंद प्रभुरो चंद मोटो। जेरे कन खरो ज्ञान वोन छेनी तोटो। जेरे कन ज्ञान वोन छेनी तोटो। जेरे कन खरो ज्ञान वोन छेनी तोटो। संसारेर समुद्र मा कीर्ति कमालो। हरि भजनेती। वा भाई वा। भजनेती जीव उधार करलो। ओ प्रेमदास कवी एक गरीबेरो छोरा। एक गरीबेरो छोरा। राहिला। जो आदेशताळी टूटी मोटी सेवा मारे सामोते, जो तमने न मन तमार सेवा करे संधी दिने, जो बोलतो आहे, जो भगवान मन बुद्धि दिनो, जो समोर हमारे सेवा बंजारा यूट्यूब चॅनल, सोमेश्वर जाधव, रेवाळो देवीनगर, एन उन लाइक दो, सब्सक्राइब करो, वो घंटी दबाओ। हाँ, आज नचाय केरो काई? जो वन म्हणजे का देरो की तमने हमने देवर घंटी दे, तम दुसरं काई केरो। मंदिर मार घंटी बजाव केरो तुम। म्हणजे का तमने हमने पार सारी जना देशेम देशेम के द्या। हमार महाराज जना एगळोच के दिन ते काहीतरी। हा, से देशेम फेरे सारू, मुझे आज काम कररो छ, वन भगवान आंग बढातो, आंग बढातो, आंग ले जाणू, जो अभेस्तानी जे म बोलो, अतरा बोलतो हो, मारे पुरता थांबूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।